भइले हो सा बेरावा अनाई ए मामा कहा रे हम तो सूत के बाँच गई नी ये चिलरी कारे ढीलो ही ए सही खानदान के भी ई तो बाँच गए पक्का खानदान घर के ही लड़की ही हो। हाँ एगो कार कर ते जो जहाँ लुकाई रहे तहाँ लुका जू आ फिर तोरा के हम बोलाए तोर मौसी आई है पूछी ले तो चाल करब तो आई है ठीक बा हम जाता नहीं बाकी जे तेरे हम कहता नहीं वही तेरे रास्ता बदल सदल के वही है जो ही है। करे का भाई तू तो बाँच गई हाँ बाँच गई तो बच गई। सुनो सुन का सत का बहन बेटी बिया हाँ सच के बिया बोलाओ सुन बोलाई बोला, हाँ। खाली कह दे जे ना ना खाप फिर असली दोगली तेगली ही है। अरे दोगली तेगली कहता रहो कहतानी कहते जे है से गोर दिए कहतानी ये खाली कह दे जे ना रहे। खाए के जन मिल है। देख सुन तू ऐसे पूछे तेरी सुन सही सही कह दे जे ना हाँ खाली ना कह कर ना खाप। फिर खाए के मिला होती है असली नीचा ऊपर बोले ले। अरे नीचे ऊपर कहता रहो असली दोगली तेगली ही हो। ए खाली कह दे ना खाए ना कह दे मुंह पर आ गइल बा कह दे ना खाए खाए काहे के मिला रे ए कह दे जे ना खाए खाली ना कही है कह दे ना कह दे आजा गेट पर आ गइल बा मुंह पर आ गइल बा कह जल्दी कह आगल बा जाति पर कोहरलू की एक छे में ले ले यहाँ कोहरलू तो छोड़ बा ना खाए बोल ना ए मधुरी माधुरी रे चला है ने चिहा चिहैली की इनका गर्दन कटन छोड़ मुंह बोले थोड़ा ना और मुंह बढ़ा दी भाई एक ना गोल फर में मुंह लगो हाथ लगौले बानी मौसी हो मौसी अब बुनी फिर कुकेले फट यारी खाली मत होनो अब बुनी मौसी हो रे चुप न कराओ रे पर छोटा डूबो गई तोरा रे अब बुनी रे डांट टगरा चिलरी ए बबनी का मौसी कह बहना के समाचार ए मौसी तारा बहिना का समाचार सब ठीक बा ठीक बिया हम तार से भेंट करनी हो हमार शादी हो गइल बा हम ससुर अपना चल जाम बिहने आज बाल होई रे चिलरी का कहले रे भकुरी रे को शादी हो गइल बा हां हेतिए चुक में कह देले से कर माई बा ए बाबूनी का मौसी रे अपना शादिया में हमरा के ना बोलाला लगिन ए मौसी अब हम का जानता नहीं माई का जन तरह काहे ना बोललो सा इका रहनिया से ए सुन एकरा रहनिया से ना बोलौलो हमर रोहन खराब बारे ना तो रहन नहीं खे तो रोहन खराब नहीं छे रे हमर रोहन खराब बा रे तो रोहर नहीं खे खराब रोहन हां तई कौन मुंह लेके जाई होई हां बाप रे याद है भंटा में के उन्हावल हाड़ी हियो ठीक कह रे अब
दू चार दिन रखल जा। हाँ अब रहबे करी दू चार बड़ी एक दुबराइल महीना बिया, दिन। बड़ी दुबराइल बिया। और खाई पी मोटाई तब जाई। हाँ दुबराइल तो बोले खूब एकरा के मकई के बाल खियावल जाई। हाँ एकरा के बेसी ना 2 हफ्ता रखल जाई। आखिर तो बाढ़ में तो धान उन दहा गई हनु एकरा के मकई के चूरी खियावल जाई। अब बैसखुआ होता। ए बबनी कहा मौसी? अब रह 2-4 दिन तो अब जाई। ये मौसी हम तेरा घर में रहे ताकि तनी घर द्वार चला दिखला दो। ए बबनी तार नाव का हो? हमार नाम है माधुरी। मधुरी। हाँ आई हो हमार बाबू। ए बाबू तू रह 2-4 दिन तो अब जाई। पहले घर द्वार चल के दिखला दो। हऊ घर देख लो, घर देख लो, अपन आदमी ये घर देखला दो। हाँ देखा दो। ये पुरानका घर बरी। हाँ पुरानका घर देखला दो। रे अब तो 12 बार ताला हमरा मारला हो गइल बा। अच्छा ताला खोल दो, अपन आदमी ये तनी घर देख ले। आखिर तलवा तो मुरचा गइल होई तनी कियासन के तेल धो दिए जे तनी भेची हो जाई। चल जा खजा देख लो। चल बबी चल चल चल। हाय भगवान, हाय भगवान, तेरा हाय का पाला स्वामीनाथ। खानदार है। हाय स्वामीनाथ, हाय स्वामीनाथ। आई बाल। अरे दादा हो। का हो अरे हमरा बाबू का उठाओ सरे का हो गले ए सीतो वाला बीमारिया तो ना हो। ए बबनी यूने दे जाई किरा गई। ए मौसी काहे बबनी काहे गिरलू हो? सुना ए मौसी, हमरा कबो कबो धड़का की बीमारी हो जाला। धड़का? हाँ ए मौसी। रे चिलारी। का हो रे धड़का की बीमारी का कहाला रे? धड़का के बीमारी नहीं खुजा ना। ना ए नहीं बाबा। धड़का के बीमारी कोनो बीमारी ना हो। ना बीमारी हमारा भइल बा। बीमारी हमरा भारी बीमारी भइल बा। तोरा हाँ कौन बीमारी रे? एकरा धड़का के भइल बा, हमरा फारका के भइल बा। एकरा बबनी के हमरा बबनी के धड़का के हाँ। तोरा फारका के फारका के आ तोरा रे अरे बाप रे ओकरा से तो बीमारी हमरा बेजोड़ भइल बा। कौन तनी दुबराइल जाता ई? दुबराए कहत रे ओकरा धड़का के बीमारी भइल बा या हमरा अलगा के भइल बा। सुनो सन बबनी के हमरा धड़का के एकरा फारका के एकरा अलगा के। सुनो सन का? बबनी के छोड़ तनी अच्छा तोहनी के तो हमार दादा तोहनी के नार बसो तो हम कैसे जब के कुछ लेके दी। हाँ ना। सब का चला सोन मौसी अस्पताल में हेते ते सुआ देखल बारी सुई ए तनी घोपवा तनी ठीक हो जाला सोन। हमनी के माल गोरु हम से का ये बड़का बड़का सुअर ले जाए सो हनी खरबीरवा खाए से छूट जाई। ओए जे छूट जाई तनी तनी खरबीरवा दवाई खोली से जब बीमारी दूर भइल। ठीक हो जाई। मौसी का हो? तू जा जहाँ रहेलू तहमा चराउर में जा। आयलू से सीधा दिवा दो, हम बना के खाए, हम रहे में जा। ए बबनी खाट बनल बाटे बनल बाड़ सनी है। ए हो जन बनल बा तन जियान होई। खा लिए खा लिए। ए सीधा का करबे खाए के बनल बा उहे खा लिए आ तब चल हाँ। रही है ए ऐसे। मौसी का बबनी हाँ मैं कनिक हाथ के बनावल ना खाए। काहे ना खा? हम जन मारा ए हमनी के में का भइल बाटे जे हमनी के बनावल ना खइबू का है? काहे ना रे? का हो रे? ये कनिक हाथ के बनावल इसे हम ना खाए। हाँ ई साल साल भर पर नहाली सब। अरे का कहतिया? दे ए मौसी एकरी हाथ के बना ला के इस साल भर पर नहारी। साल भर पर कहतिया। हाँ, बड़ा बुर्बक बिया। हाँ हम आगे 6 गो छठ बिता दिले आ 7वां छठ पर नहा लीले। अरे वाह हमरे से पूछे तारू। हाँ दे 7 गो जीवतिया नहाइले नु त 8वां पर जाके हम नहाइले। ए बबनी खा लियो ठीक बा मौसी तू जा। सीधा दे घरिया सन अपने से बनाई खाई तो नहीं खसन हमहू खाए। अच्छा भैया से राय ले लो। ए चाउर दे घलिए। चाऊ हाँ। आगे सीधे दे दे।
हाँ रे ये वो सीधा भरे हाँ सीधा दोसर चीज अगर धान दे दिए तो सीधा बोली आ वही का कूट दियल गल तो चाउर हो गई चाउर दे ले चाउर हे चाहे चाउर आटा दे दी आटा हाँ। आटा दे देम कि पिसान हाँ मारे दे के ठूसा का है अरे आटा पिसान है क्या एक के भइल एक ना भइल दूगो हो गई के पर यार आटा होला गेहूं के और पिसान होला जौ के गेहूं का आटा दे दिए अच्छा हाँ ठीक बा अब तरकारी उरकारी दिया नु देख लिए आलू दे देम कि आलू ही अरे ये ना वो चिलरी है कोरोनिया का चिलरी है अरे कर माने नहीं खूब बुझत बड़का बड़का आया आलू के आलू कहल जाला छोटकी के आलू कहल जाला हाँ बड़का आलू के दम बनेला आ ननकी आलू के तरकारी बनेला आलू दे दिए आलू आलू लौका दे देम कि कद्दूआ लौका कदुआ है क्या भाई हाँ नु लमका होला से लौका हो कद्दूआ से गोल हो लौका दे दिए लौका अच्छा आ भांचा दे देम कि बैंगन अरे दादा हो दादा कहा अरे दोनों एकर भाई रे हे, बड़ा मुहजोर बिया एक एक भई रे बैंगन होला लाम लाम भांटा होला गोल गोल रे ये दोनों एक भाई बैगन दे दी अरे अच्छा ये बता लिट्टी लगा के खाई हाँ अच्छा तो गोहरा दे देम कि गोईठा रे गोरा कुछ से पका के चाहिए गोईठी से ना पकी गोहरे दे दे हाँ गोहरा दे दी चल बड़े बड़े बा हेते हेते लसन हाँ बाबूनी खागलूर से बनाइया आगिलूर से देखिया ठीक बा मौसी पानी लेके दियो सन तू जा कहे ना एकदम जरूरी जा, बा जे मैं- पानी ना दे जानू तू जा चराउर में मौसी बोलियो सन मत ना जा। हमें कहे के जाई सन बोले रे रे का हो बोलिए मत हम कहे के बोले हम जाए जाता ए रुका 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 कहाँ भागा तारा पहले चैनल के सब्सक्राइब करा कर लेला अब तनी घंटियों के दबाइए दा और ये लाइक वाला बटन दबावे में लाज लगा था ओकरो के दबा दा और ये कमेंट के करी कमेंट करके बतावा लोगन की वीडियो के कौन सा पार्ट सबसे बढ़िया लागला और ये अपना दोस्त लोग के साथ शेयर करा लोगन ठीक बा बाय अब जाता नहीं हम फिर मुलाकात हुई अगला वीडियो में।